आज जो होइस हे थिएटर म, रायपुर के सिनेमा घर म, जैसे कि राजश्री म्यूजिक वाला जो अरविंद कुर्रे जी हे, जेन हा जेन प्रकार से अपन के आप बीती सुनाइस हे, वो वीडियो ला लगभग सबो के सबो देखे होइहा। और नहीं देखे हो तो सावधान छत्तीसगढ़ में डले हुए हे, या फिर अभी मैं ओला दिखाहा आप मन ला, आप मन देखिहा ओला। हर जगह हाउसफुल चलत पिक्चर हा, ओकर बाद भी जगह जगह मोर पिक्चर के बैनर ला, पोस्टर ला फाड़त हे। जहाँ लगे हुए हवे ना पोस्टर, वो ला फाड़ के फेंकत हे। का धमतरी, दुर्ग, राजनांदगांव, सभी जगह से फोन आवत हे, मैं पिक्चर लगाते हूँ, ठीक है, लेकिन वहाँ लगन नहीं देवत, काबर कि ये पिक्चर लग जाही तो 24 तारीख के आने वाला पिक्चर हा, वो ओकर मार्केट ला खा दिही। ऐसे के चलन नहीं देवत पिक्चर ला हमन हा। तो गुहार लगात हूँ भाई हो, हाउसफुल करो पिक्चर ला और जाके थिएटर मन में बोला, और सब थिएटर वाले, टाकीज वाले भाई मन से भी निवेदन करता हूँ, भाई हो, सपोर्ट करो। आप मन जगह दो तभे तो लगा पाबो यार। जैसे मुंबई में होथे ना कि नया नया आर्टिस्ट मन ला मार देथे, सुशांत सिंह राजपूत से मार के फेंक दिस, ओसने मोर पर प्रेशर बना के रखे, डर बना के रखे कि पिक्चर मत लगे करके। पिक्चर के सबके पैसा कामा लगी, हॉस्पिटल में लगी, जेमा हर गरीब परिवार के आधा पैसा मिला दियो, ओकर ले लिए मरत हन दीदी बहनी हो मन हा। पिक्चर पैसा से नहीं चले, कंटेंट में दम होना चाहिए। नया आदमी हरो भाई हो, सपोर्ट करो, ठीक है। जैसे मुंबई में चलता सुना जी। परेशान करके रहे, का बता मैं तोला। मोर कहना ये है कि ये सब चीज ला देख करके जो वीडियो मैं यहाँ डाले रहे हूँ, जो सब चीज, सब के सब डालत हे, है ना, तो ओला सपोर्ट करो। और यही चीज बर इन्फ्लुएंसर है एक अक्की सिन्हा, वो ह का कुछ कहना चाहत हे, वो जो वीडियो मन ला देखे के बाद में, ओला आप मन सुनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के भाई अक्की सिन्हा। अभी हाल ही में मैं एक यूट्यूब में रिव्यू देखे हूँ सावधान छत्तीसगढ़ में, जेमा मोर भाई श्याम पटेल ह रिव्यू करिस हे फिल्म डोली लेके आजा फिल्म के। यार, बहुत दुख होवत हे ये सुन के कि कोई पिक्चर ला दबाए बर प्रेशर करत हे या दबाव बनात हे। हमर छत्तीसगढ़ के जनता से मैं अपील करना चाहूँ कि अइसन नछुत्तर सोच के इंसान मन ला अपन करारा जवाब दो। वो पिक्चर ला इतना बड़े हिट बना दो छत्तीसगढ़ के कि इतिहास में ना वो पिक्चर ला स्वर्णिम अक्षर में लिखा जाए। भाई, अगर कोई अच्छा सोच के अच्छा पिक्चर बनाथे, अच्छा कंटेंट देथे, तो तुमन लाख दबा लो जी, वो पिक्चर नहीं दबाए। मैं काय बोलना नहीं चाहूँ, और मैं बोलथूँ तो फिर विवाद होथे। एखर सेती मैं सपोर्ट करत हूँ डोली लेके आजा ला, पूरा फिल्म ला बधाई देत हूँ। आप मन के फिल्म बहुत अच्छा चलत हे, काबर कि जे काम अच्छा रहिथे ना, ओखर नाम हो ही जाथे, ओला जरूरत नहीं पड़े प्रमोशन के। और यहाँ जो झाटू झाटू इन्फ्लुएंसर मन घूमत ना, जो पैसा लेके छत्तीसगढ़ के दलाली करत हे, ओमन ला भी साफ चेतावनी देत हूँ मैं, बंद कर दो अपन दलालीगिरी ला। नहीं तो आने वाले समय में ना, ना आंड गछी ना गांड बची तुहर मन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन सुनो, ये एक अगला इन्फ्लुएंसर के कहना है, अगला इन्फ्लुएंसर मतलब और छत्तीसगढ़ के वो तमाम जो फिल्म बनाने वाला है, निर्माता है, निर्देशक है, और वो तमाम जो लोगन है, जेन मन कहा जाए तो ककरो सपोर्ट नहीं करे, ककरो सपोर्ट नहीं करे, और जेन ह सपोर्ट करथे वो मन अइसने है, है ना, साइड में कटे हैं तइसने तइसने। तो एक इन्फ्लुएंसर है जेन ह अगला इन्फ्लुएंसर मन ला भी बोलत हे कि तुमन सिर्फ पैसा लेके फालतू फिल्म मन के प्रचार करत हो और कुछ नहीं, और जो सही कंटेंट है, सही फिल्म है, जेन ह सही टाइप से फिल्म बनाए है तेकर सपोर्ट नहीं करत हो, वो मन ला अलग से सुनावत है। साथ में जो गलत करत है, पोस्टर वीडियो पर भड़के हैं अरविंद कुर्रे जी है, जेन मन फिल्म के साथ में गलत करत है, डोली लेके आजा के साथ में गलत करत है, उमन के ऊपर भड़के है, ओकर ऊपर अक्की सिन्हा ला भी गुस्सा आवत है, वह ओमन ला भी कहत है। अब मैं ये कहना चाहता हूँ कि आप मन सपोर्ट बनाओ, आप मन अरविंद कुर्रे जी के साथ दो, ओकर फिल्म के साथ दो, ओकर अच्छा अच्छा चीज बर ये फिल्म ला बनाए हैं या फिर हॉस्पिटल बना के जो उद्देश्य लेके चलत हैं ओकर लिए, वो मन वाकई में बनाही, ये कंफर्म है। काबर कि ओमन जो आप मन के सतनामी समाज या फिर गिरौदपुरी धाम में मैं खुद गे रहे हूँ साथ में, वहाँ जाके कसम खाए हैं, वहाँ जाके हर एक चीज वो मन करे हैं, बदना बदे हैं, जो जो है सब चीज करे हैं। लेकिन आज के डेट में आप मन के फिल्म ला, आप मन के सतनामी समाज के फिल्म ला कहा जाए या फिर कहा जाए सतनामी समाज के एक युवक फिल्म बनाइस हे सब झन बर, जेमन जगह जगह में जा जाके प्रचार करे हैं, हर एक चीज करे हैं, अतका प्रचार रात और दिन एक कर दे हैं, तेन आदमी के फिल्म मन ला एमन अइसने करत हैं। कहा जाए तो अगला पिक्चर लगने वाला है या फिर एकर से पहले जो पिक्चर लगे रहिस हे, तो एमन जो पोस्टर वीडियो, जो पोस्टर लगाए रहिन हे जगह जगह में, शहर में लगाए रहिन हे, गांव गांव में लगाए रहिन हे, वो जगह से या फिर जे जगह में थिएटर मन में पिक्चर ह लगे हे, कई जगह में तो थिएटरो नहीं मिलत हे ना, जे प्रकार से आप बीती बतावत हे वैसने, तो थिएटरो नहीं मिलत हे और जगह जगह में पोस्टर लगाए रहिन हे, पोस्टर ला फाड़त हे और अगला पिक्चर के पोस्टर ला लगाए जावत हे। तो ये सब चीज होवत हे, वो सब चीज के दुख दर्द ला वो बयां करत रहिस हे अरविंद भैया। अउ का चीज होइस हे कि जैसे थिएटर नहीं मिलत हे, थिएटर काबर नहीं मिलत हे, अगला बड़े स्टार के फिल्म लगने वाला है तेकर सेती। तो भैया अगर ये पिक्चर ह चलत हे तो एकर रहते हुए तेहा कैसे निकाल सकत हस, या फिर अभी ये पिक्चर ह चलत हे तो एला लगा, अभी समय है, का पता यह ओकर से ज्यादा चलही, ओकर से अच्छा होही फिल्म ह, वो अगला जो फिल्म आने वाला है या फिर जो फिल्म निकल चुकिस हे, तो थिएटर मन में लगा ना चाहिए फिल्म ला, का दिक्कत है? तो थिएटर नहीं दे के भी कारण है कि सामने वाला सुपरस्टार या फिर अगला जो सुपरस्टार के रहिस हे, एक डोली लेके आजा फिल्म के लगे से पहले या किशन सेन भैया की फिल्म लगे से पहले, तो वो सब चीज ये आप मन समझो, गणित, छोटे मोटे गणित नहीं है, बहुत बड़े तिकड़मबाजी चलत है, बहुत बड़े गणित चलत है, बहुत बड़े षड्यंत्र चलत है। तो आप मन समझो, आप मन के समाज के फिल्म हरे, और मैं तो ये कहता हूँ कि ये सिर्फ आप मन के समाज के नहीं, फिल्म सबके होथे और सब ला देखना चाहिए, हर कोई ला देखना चाहिए। और मैं यही कहूँ कि हमर फुल सपोर्ट है संगवारी हो आप मन ला और आप मन के फिल्म ला, डोली लेके आजा टीम ला। और मैं तो शुरू से लेकर लास्ट तक अभी हूँ, आप मन जानते हुई हो, मोर वीडियो मन ला देखत हुई हो, और हमन शुरू से सपोर्ट में लगे हन भैया जी के, ऐसने ही सपोर्ट हमन बनाए रखबो आप। और यही सपोर्ट आप मन देखना चाहता तो हमर वीडियो ला अगला लोगन तक शेयर करो, आप मन के यार दोस्त, जो समाज के लोग हैं उमन तक शेयर करो, ताकि हमर वीडियो, हमर जो संदेश है, हमर जो बात है, हमर जो आप बीती है या फिर अरविंद भैया के जो आप बीती है वो लोगन तक पहुंचे। और आप अरविंद भैया के पिक्चर, आप मन के पिक्चर जो डोली लेके आजा पिक्चर है, जेन में किशन सेन जी हीरो है, मंजिमा मैम जी हीरोइन है, साथ में तमाम कलाकार मन हैं, सतनामी समाज के पूरा कलाकार मन हैं, आप मन हर कलाकार ला देखियो। और ऐसा अतका बढ़िया फिल्म बनाए हैं, बहुत दिन से मैं देखत आवत हूँ, अतका दिन से मैं देखत आवत हूँ, पहली बार कहा जाए तो कई बरसों बाद में अभी मोला एक अच्छा पिक्चर देखे ले मिले है, वो है डोली लेके आजा। नहीं तो जतका पिक्चर मैं देखे हूँ हौच पौच, हौच पौच, कोई में न कहानी के रंग ढंग है, ना कोई में कुछ, तो कोई में फिल्मेशन ठीक नहीं है, तो कोई में कैमरा एंगल ठीक नहीं है, कैमरा क्रिएशन ठीक नहीं है, एडिटिंग ठीक नहीं है, वॉइस ठीक से नहीं आवत है, दुनिया भर के कंझट ताम झाम सब चीज मैं देख डाले हूँ। लेकिन मतलब एकर जैसे पिक्चर अभी तक कोई पिक्चर नहीं आए। हालांकि एकर से पहले आ सकथे, या फिर वो जो समय में, शुरुआती समय में बनत रहे, झन बोलो माँ बाप ला होगे, मया होगे, या और जो झन जाबे पर, मतलब कई सारा फिल्म है पहले के जमाने के, वो समय के, मतलब 2000 के आसपास के, 2000 से 2005 तक के अच्छा अच्छा फिल्म आवत रहिसे। ओकर बाद में तो भैया, है ना, तो अब बहुत दिन बाद में एक अच्छा फिल्म आया है वाकई में देखे के लिए। तो आप मन जाओ, देखो और ये वीडियो वो लोगन तक शेयर करो और हो सके तो सब्सक्राइब भी कर लो, फॉलो भी कर लो, ताकि मोर हर खबर, फिल्म से लेके रिलेटेड हर खबर आप मन तक पहुंचे, आप मन देख सको और वो पब्लिक ला भी बता सको कि ऐसे कोई भाई है जेन हा हमर सपोर्ट बर है, ऐसे करके। लेकिन मैं ये चाहता हूँ कि आप मन अपन पिक्चर ला देखे खातिर एक बार थिएटर में जरूर जाओ, साथ में अपन दोस्त यार मन के साथ में जाओ, या तो फिर आप मन पहले पहुंचो, ओकर बाद में अगर आप मन ला अच्छा लगथे तो वाकई में अपन दोस्त यार मन ला बताओ और ये वीडियो ला जरूर शेयर कर दिया, ताकि वो लोगन तक पहुंचे, ओमन देख सकें और ओमन भी थिएटर तक जा सकें। मोर ये अतकी कहना है भाई हो, अरविंद कुर्रे जी ला सपोर्ट करो, महेंद्र महेश्वर जी ला सपोर्ट करो जो ये फिल्म के प्रोड्यूसर है, किशन सेन जी ला सपोर्ट करो, मंजिमा मैम ला सपोर्ट करो, ये फिल्म में जतका झन हे ओमन ला सपोर्ट करो, काबर कि ये जरूरी है और आप मन सपोर्ट करिए तभे ये पिक्चर है सुपर डुपर हिट हो पाही और वो जो हॉस्पिटल के संकल्प है वो पूरा हो पाही, नहीं तो ऐसने में नहीं हो पाए। और जेन प्रकार से अगर आप मन भीड़ नहीं दिखइया, हुजूम नहीं दिखइया, थिएटर तक नहीं जइया, तो भैया, मैं आप मन ला का बताऊं, पिक्चर ला जबरदस्ती निकाल दिही मन, काबर कि अगर दर्शक नहीं मिली फिल्म ला तो कैसे चल सकी जी। तो आप मन पहले तो पहुंचा थिएटर तक, ओकर बाद में आप मन देखिया, खुदे देखिया कि पिक्चर ह कैसे उड़ान भरथे और कैसे हुजूम लगथे और कैसे सुपर डुपर हिट होथे और आप मन के हॉस्पिटल भी बनथे। तो जरूर सपोर्ट करो, फिल्म देखे जरूर जाओ। जय जोहार।